तुम्हारे थोड़े इंसान है सजो दिन होता है तो ना बाबा हाणे मुझे शादी करायो ना बरसानी तव्हां ॿाहिरि गॾिजी शादीअ जे लाइ तयारी कयो। दादा हाणे रुगो बगे मां कम न हलंदई असां तो डबल खर्ची वठंदासीं। कमंदर भगत शादी दी तयारी कर शादी खां पोइ जेके बर्बादियूं थियो न ओ सोचे न करे सघन। पर आज तुझी शादी मां कब करेंगे तुझसे? मरंदुस या मारिदुस हिक भी दुश्मन ना छड़ो। कमीना वाह जी छोकरियां ये जमीन असारे की माल आए इन जट की पुत्री हम चल जो असां के सब मच्छो बचे। तू तो मुसा प्यार कयो ही नहीं तू तो बेवफा ही बेवफा यह अच्छी गाल कही थी बियर मुसा यह गाल न कजाए कहना कमियो ए छोरी तक तो गाढ़ो करे गई सही दिलबर के मौत की निंद रही है। ओए तेरा कोसनो मुझे सिया मारो असां के मार की ले दो चुके दोस्त के मौत के मुंह में चले भाई गयो। मुझे जानिए के मारा वालो जे ताई को जाए ही नहीं। जको ने गरीब जे मथा जुल्म कंदो आहे न जो अछल इहो ई थींदो आहे इहो ई। तू ठाणेरन के पनाह ॾिनी आहे। इंसान जी मदद करे तो इन में गुनाह कोन्हे। दिलबर जी ख़ुशियुनि खे मातम में तब्दील असां कंदासीं। बाबा असां के अहिड़नि नंगनि जूं मुंडियूं जिथण हू बींदियूं आहिनि। ज़ोरावर खान जॾहिं पंहिंजे ज़िद ते ईंदो आहे साम्हूं वारे जो साह सुकी वेंदो आहे सुकी। वॾे जट जो अख खंदा उन जो पूरे शादी कर मुंहिंजी ज़िंदगी दाव ते लॻल आहे।